बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इस वक्त हम स्प्रिंग फेस्टिवल बाग चौथा दिन है और यहाँ पे हम मौजूद हैं बुक स्टॉल्स पे, जो किताब मेले के नाम से यहाँ पे है। हज़ारों किताबें यहाँ पे आई, नई आई, खूबसूरत आई और इसका विज़िट यहाँ पे हो रहा है। लोग बड़ी तादाद में आए हैं। इस वक्त मेरे साथ एडमिनिस्ट्रेटर ज़िला कौंसिल बाग राजा सईद इनकलाबी साहब तशरीफ़ लाए हैं। उन्होंने विज़िट किया है, किताबें देखी हैं और यहाँ स्प्रिंग फेस्टिवल को ऑर्गेनाइज़ करने में पाक आर्मी, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन और ज़िला कौंसिल का एक बड़ा कंट्रीब्यूशन है। सईद इनकलाबी साहब इसके अंदर चूँकि ख़ुद मौजूद रहे और इंतज़ामात की निगरानी भी की, इसमें इन्वॉल्व भी हुए और बिलखुसूस वज़ीर-ए-आज़म आज़ाद कश्मीर, वज़राए इकराम और उनके साथ यहाँ पे स्टॉल्स में भी उनको लाया और ख़ुद भी उनको लाने में भी अपना रोल अदा किया। इनकलाबी साहब, आपका बहुत शुक्रिया, आप यहाँ पे मौजूद हैं। सुनने वालों को क्या पैगाम देंगे? आज किताब का आलमी दिन है और साथ इस इवेंट के हवाले से तफसीलात हमें बताएंगे। मैं लिब्रा के शौकत साहब का बिलखुसूस मशकूर हूँ कि उन्होंने इंटरव्यू के लिए मुझे कॉल किया। गुजारिश है कि ये दूसरा हमारा प्रोग्राम है। पिछले साल भी इसी तरह का हमारा फेस्टिवल हुआ था और आज भी आप इसको देख रहे हैं कि इस आखिरी दिन है हमारा और भरपूर तरीके से लोग मौजूद हैं और ये एंड को हम जा रहे हैं। और मैं समझता हूँ कि बहुत ही पॉजिटिव रैली लोगों ने लिया है इस पूरे फेस्टिवल को। लोगों ने यहाँ आज के आलमी दिन भी है बुक्स का, ये कम लोगों को इस बात का इल्म है, तो इल्मी अदबी और तारीख़ी किस्म की किताबें यहाँ मौजूद हैं। आपने देखा कि लोग जो है वो भरपूर तरीके से वो भी ले रहे हैं, स्टॉल लगे हुए हैं, लिटरेचर मौजूद है, हर चीज़ यहाँ मौजूद है। मैं फेस्टिवल के हवाले से ये कहूँगा कि हमारे थोड़ी से फासले के ऊपर हिंदुस्तान है, हिंदुस्तान के अंदर मकबूजा कश्मीर है और वहाँ हमारे कश्मीरियों के साथ मैं समझता हूँ बड़ा जुल्म ज़्यादती की फ़ज़ा मौजूद है। वहाँ की आर्मी जो है वो उनको हर एतबार से तय किए जा रही है और उतनी थोड़ी से फासले के ऊपर आज़ाद कश्मीर का ये खित्ता बाग है जो गाजियों शहीदों की सरजमीन है और यहाँ सिविल और मिलिट्री जो एडमिनिस्ट्रेशन है इनका बहुत खूबसूरत कोऑर्डिनेशन जो है वो देखने को मिला है। तो ये हमारे लिए बड़ी खुशाइन बात है। मैं समझता हूँ कि जिस तरीके से हमारे सिक्स ब्रिगेड ने, हमारी इंतज़ामिया ने, डिप्टी कमिश्नर बाग ने, जितने लाइन डिपार्टमेंट्स हैं और फेस्टिवल की जितनी टीम्स हैं, जिस तरह से उन्होंने ये मैनेज किया, ये काबिल मुबारकबाद के मुस्तहिक है और ये सिलसिला कभी कम नहीं होगा, ये आगे बढ़ेगा और इसको मज़ीद हम जो है वो फुल प्रूफ बनाने की कोशिश करेंगे। सिक्योरिटी के माकूल इंतजाम थे, पार्किंग के प्रॉपर इंतजाम थे, कोई कमी कोताही मौजूद हैं जो वज़ीर-ए-आज़म आज़ाद कश्मीर जनाब राजा फ़ारूक अब्दुल खान साहब तशरीफ़ लाए हुए थे, उन्होंने उसको मज़ीद बेहतर करने के लिए भी अहकाम जारी किए और इंशाअल्लाह इसका एक किसी बना मज़ीद तैयार करवा के इसको बहुत अच्छे तरीके से बनाएंगे। हमारे यहाँ ये वाइड आज़ाद कश्मीर ने तो यहाँ पे रिंग रोड के लिए भी वहाँ पे कहा है और ऐलान किया है। तो मैं समझता हूँ कि ये बहुत बड़ी हमारी अचीवमेंट है ताकि ये जो इवेंट है अभी लोग गाड़ियाँ दाएँ बाएँ दूर दूर पार करके लोगों को तकलीफ़ होती है, तो उसके लिए प्रॉपर रिंग रोड भी होगी, ना पार्किंग का इशू होगा और मैं समझता हूँ कि फ्यूचर में ये जो सिलसिला है ये जारी और सारी रहेगा और इसको हम बहुत और ग्रेसफुल बनाएंगे। वैसे एक पैगाम जो आपने इससे पहले भी स्टेज से दिया था और वो हमारे सुनने वालों को दोबारा बताएंगे कि इस वक्त पाक आर्मी और यहाँ की सिविल एडमिनिस्ट्रेशन, यहाँ की कम्युनिटी, आवाम, ये सारे एक पेज पे हैं, एक दूसरे के साथ मिलके ये इवेंट कर रहे हैं। जबकि मकबूजा कश्मीर के अंदर वहाँ की 8 लाख आर्मी ने लोगों को का जीना दोपहर किया हुआ है और रोज़ाना लोग शहीद होते हैं, घरों से बाहर नहीं निकल सकते, स्टूडेंट्स स्कूलों में नहीं जा सकते। ये अगर हम कंपेरिजन करें तो जो ऑक्युपाइड कश्मीर में है वो लोग और हम में जो फ़र्क है वो पाक आर्मी एक दरमियान में फ़र्क हमें नजर आता है। क्या ये बात दुरुस्त है? ये मैं समझता हूँ कि यहाँ आज बड़े बड़े इवेंट्स हो रहे थे और एक हमारे स्कूलों के गवर्नमेंट जो स्कूल थे शायद चित्रा टोपी से, बच्चों ने फौजी जो है वो वर्दी पहनी हुई थी और जो इवेंट्स उन्होंने दिखाए, जो इवेंट्स किए, वो इस बात का ऐलान कर रहे थे कि ये एक फ़ौज तो बावर्दी फ़ौज है और ये जो सिविलियन हम लोग मौजूद हैं यहाँ, हम सारे ही फ़ौजी हैं यहाँ इस मुल्क के अंदर और अल्हम्दुलिल्लाह यहाँ से ही गुजर के कोई पाकिस्तान की तरफ मैंने यहाँ से देखेगा, किसी को जरूरत नहीं होगी। यहाँ जो है हिंदुस्तान का हम कब्रिस्तान बना के रख देंगे अल्लाह की मेहरबानी से। और आपने देखा कि इस तरफ जो हमारी आर्मी है, हमारी सिविल एडमिनिस्ट्रेशन है, हमारे सिविलियन हैं, हमारे लोग हैं,
یہ یک جان دو کالم والی بات ہے. دو کالم یک جان کیا کہتے ہیں اس کو, یک جان, تو یہ ایک دو کالم, تو یہ ایسی اس سے بہتر اور کوئی مثال جو ہے وہ نہیں مل سکتی. تو میں آپ کا بہت بہت مشکور ہوں, اور انشاءاللہ یہ فیسٹیول کا یہ سلسلہ آئندہ اور اچھے طریقے سے وہ جاری ساری رہے گا. اور اس بات کا ایڈمنسٹریٹو ضلع کونسل بات کر رہے تھے کہ یہ ایونٹ جس طرح پچھلے سال ہوا, اس سال اختتام پذیر ہو رہا ہے. نیکسٹ ایئر اس سے بہتر اچھے انداز سے اس کو پھر آرگنائز کیا جائے گا, لوگوں کو موقع ملے تفریح کا, ٹورزم ہمارا جو ہے وہ فروغ پائے, اور یہاں کا ہمارا اپنا جو کلچر ہے اس کو فروغ مل سکے. بہت شکریہ. بسم اللہ الرحمن الرحیم. باغ اسپرنگ فیسٹیول کا چوتھا دن ہے, اور اس وقت جو کتاب میلہ ہے وہاں پہ ہم موجود ہیں. میرے ساتھ موجود ہیں یوتھ ایکٹیوسٹ ہیں, اور آزاد کشمیر میں پاکستان میں نوجوانوں کے لیے مختلف سرگرمیوں کا اہتمام کرتے ہیں سردار ثاقب نعیم. تعلق ان کا باغ سے ہے. بطور ایمبیسیڈر بیرون ملک بھی جا کے نوجوانوں کے ایشوز کو ہائی لائٹ کرتے ہیں, اور ان کی زبان بولتے ہیں. آج کتاب کا عالمی دن ہے, اس حوالے سے آج ہم جس جگہ پہ موجود ہیں یہاں پہ کتاب میلہ ہے. ثاقب نعیم, آپ یوتھ کو اٹریکٹ کرتے ہیں, اس کو موٹیویٹ کرتے ہیں, آپ اپنے ساتھ ان کو لے کے چلتے ہیں, آپ ان کو جو ہے وہ پڑھاتے ہیں چیزیں, اور ساتھ ساتھ جو ہے ان کو ایجوکیٹ کر رہے ہوتے ہیں. کیا سمجھتے ہیں کہ یہ جو انٹرنیٹ ہے اور جو اس وقت جو ہے وہ ہمارے پاس جو ہے وہ نیٹ کی سہولت ہے, اس کی وجہ سے آج جو ہے وہ لوگ کتابوں سے دور ہو رہے ہیں اور نیٹ سے چیزیں سرچ کر رہے ہیں. کیا وہ نیٹ جو ہے وہ ہماری ان ضروریات کو پورا کر رہا ہے, یا آج بھی کتاب کی ضرورت ہے؟ بسم اللہ الرحمن الرحیم. سب سے پہلے تو میں شکریہ ادا کرتا ہوں آپ کا. آج جو اسپرنگ فیسٹیول کا یہ جو کتاب میلہ ہے, یہ والی جو سائڈ ہے, اور آج خوش قسمتی کے ساتھ کتاب کا عالمی دن بھی ہے, اور اس حساب سے میں سمجھتا ہوں کہ ہم خوش قسمت لوگوں میں شامل ہیں کہ آج ہمیں یہ موقع ملا کہ ہم کتابوں کے حوالے سے, کتاب کے حوالے سے, کتاب بینی کے حوالے سے, ادب کے حوالے سے بھی بات کر سکیں. تو جس طرح سے محترم میرے بھائی نے بات کی کہ ہم مختلف لوگوں کے, نوجوانوں کی بات کی کہ ہم ان کو پڑھاتے ہیں. میرے خیال میں ہم پڑھاتے نہیں ہیں, نہ ہی کچھ سکھاتے ہیں, ہم خود سیکھتے بھی ہیں اور خود پڑھتے ہیں. تو جو کتاب بینی ہے یہ بہترین مشغلہ ہے. کتاب جو ہے تو بہترین ساتھی ہے تنہائی کا. اور آج جو انٹرنیٹ کا دور ہے, اور وہ چیزیں بھی اپنی جگہ پہ, ہم ان کو یہ نہیں کہتے کہ ان چیزوں کو ختم کریں, ہر چیز جو ہے تو اس کا اپنی جگہ پہ, لیکن کتاب کی جگہ پہ آپ کو موبائل نہیں لے سکتا, نہ انٹرنیٹ لے سکتا ہے, اور اسی طرح انٹرنیٹ کی جگہ بھی کتاب نہیں لے سکتا. یہ سالڈ یہ بہترین ساتھی ہے. اس سے بندے کا دماغ بھی کھلتا ہے, اور ایک سالڈ چیز آپ کے پاس موجود ہے. آپ سکون کے ساتھ کسی ٹھنڈی جگہ پہ آرام سے بیٹھ کے پڑھ سکتے ہیں, آپ سفر میں پڑھ سکتے ہیں, آپ کہیں اپنے روم میں بیٹھیں, دفتر میں بیٹھیں. ہم جو اس کے شوق پیدا کرنے کی ضرورت ہے, اور جو ترقی یافتہ لوگوں میں ہیں تو وہ اس کتابوں کے پاس آتی ہیں اور کتابوں کے ساتھ اپنا دوستی کا تعلق قائم رکھتی ہے. تو ہم لوگوں نے تو باغ یوتھ فورم نے باغ پبلک لائبریری کے لیے بھی کوشش ہم کر رہے ہیں, اور کافی حد تک باغ پبلک لائبریری کے لیے اب ہمارے تمام دوستوں کے ساتھ مل کر ہمارے جو سوشل ایکٹیوسٹ ہیں, مہاراجہ مہتاب اشرف صاحب ہیں, دیگر اور جو این جی اوز ہیں, ایڈمنسٹریٹر ہیں, یا جو لوگ ہیں, ڈپٹی کمشنر ہیں, یا موجودہ جو بریگیڈ کمانڈر ہیں, ان کی بھی بڑی ایک علم دوست بندے ہیں, پرنسپل صاحبان ہیں. ہم ان سارے لوگوں کے ساتھ مل کے تو ایک پبلک لائبریری کے لیے بھی اور کتاب میلے کا بھی ہم کوشش کریں گے. میں کوشش کروں گا کہ اپنے جو ہمارے دوست ہیں این جی او سیکٹر کے بھی, اسپیشلی جو ان کی ڈی سی سی بنی ہے, ان سے بھی ہم سب سے مل کے تو ایک کتاب میلے کا اہتمام کریں, اسپیشلی جس میں بیٹھ کے کتابیں پڑھنے کی اور اس طرح کھانے پینے کی اور صرف کتابوں کی ضرورت ہو. بہت بہت شکریہ.